યાત્રાધામ પાવાગઢમાં હજારો વર્ષ જૂની ભગવાન સહિતના સાત જૈન તીર્થકરની મૂર્તિઓ રવિવારે સાંજે તોડી પાડવામાં આવતા રાજ્યભરના જૈનોમાં પાવાગઢના મહાકાળી મંદિરના ટ્રસ્ટના હોદ્દેદારો સામે રોષની લાગણી ભભૂકી છે આ કૃત્ય આચરનાર ટ્રસ્ટના હોદ્દેદારો વિરુદ્ધ ફરિયાદ નોંધાવવા માટે પોલીસ મથકે જૈન મોટી સંખ્યામાં પહોંચી રહ્યા છે યાત્રાધામ પાવાગઢમાં જૈનોના આસ્થાના કેન્દ્ર સમા ભગવાન નેમિનાથ સહિતના તીર્થકરોની મૂર્તિઓ આવેલી છે જૈન શ્રદ્ધાળુઓ માટે તેના દર્શનાતે જાય છે રવિવારે બપોરે પાવાગઢના મહાકાળી મંદિર ટ્રસ્ટના હોદ્દેદારો દ્વારા ભગવાન નેમિનાથ સહિત સાત તીર્થકરોની મૂર્તિઓ ખંડિત કરવામાં આવી હતી આ વાત વાયુ વેગે પ્રસરી જતા જૈન શ્રદ્ધાળુઓ મોટી સંખ્યામાં પહોંચી ગયા હતા ટ્રસ્ટના હોદ્દેદારો સાથે તેમણે ભગવાન નેમિનાથ સહિતના તીર્થકરની મૂર્તિઓ ખંડિત કરવા સામે નારાજગી વ્યક્ત કરતા કારણ પૂછવામાં આવ્યું હતું ત્યારે ટ્રસ્ટના હોદ્દેદારોએ આ સ્થળે નવો રસ્તો અને સીડી બનાવવાની હોવાથી मूर्ति हटાવી દેવાની હોવાનું જણાવ્યું હતું અમારી સરકારને માંગણી છે કે એ મમજો પાછી પુરા રિસ્ટોર કરવામાં આવે આપ સરકારના પ્રતિનિધિ છો એટલે આપણે આલેજ છે કે અંદર પ્રતિક્રિયા યહી હે કે ہمارے 22 મે તીતંકર નિમિનાત ભગવાન જો پورا વિશ્વ जैन अजैन वहां हमारी कुलदेवियां हैं देवी देवता हैं तીતંકર हैं उस तીતંકરો की प्रतिमा को एक ही प्रतिमा नहीं सांसद प्रतिमा वहाँ पर उन प्रतिमाओं की एक सी दुर्दशा की है और कचरे के डब्बे के अंडल डाल दिया ये आस्था का केंद्र है और ये हमारे भगवान के तीर्थंकरों के साथ में अगर ऐसी स्थिति होगी तो वहाँ ट्रस्टी कहाँ थे मैनेजमेंट कहाँ था मैनेजर कहाँ थे इसके पीछे कोई शंका की बू भी आ रही है या इसके अंदर किसी का हाथ है अगर इसके अंदर मैं समा आपके माध्यम से एक संदेश ये देना चाहूँगा कि समाज के अंदर जितने हमारे ट्रस्टी हैं जितनी जैन समाज है सकल संघ सकल संघ को वर्तमान समय में बाहर आना चाहिए साधु भगवान तो आ रहे हैं साधु भगवंतों की मर्यादा अपनी अपनी पर श्रावकों की मर्यादा है कि वहाँ क्षेत्र में जाएं वहाँ पर वार्तालाप करें खाली कच्ची रोटियां सेकने से मीडिया में आने से फोटो किनने से डेवलपमेंट नहीं होगा वहाँ हकीकत जानकारी को पहचानना जरूरी है हकीकत क्या राज्य था क्या कारण बने क्या स्थिति बनी और हम लोग जैन समाज बहुत कम है इतने कम संख्या में होने के बावजूद ही हमारे ऊपर ये ऐसे हमले क्यों हो रहे हैं आपको बीच में पता बीच में संकेश्वर घट अरे सीकर जी की घटना घटी बीच में और घटना आई फिर में और घटना आई और पाली तरह हर क्षेत्र की घटनाएं घटती जा रही है और साथ साथ में दुखी की बात इसके साथ में आपने देखा होगा हैदराबाद संतों के साथ घटना घटी फिर साधु भगवान भरूच में पट्टों से मारा गया फिर जामनगर साधु भगवान पर ये कब तक चलेगा कब तक जैन समाधि इसलिए बड़ौदा सकल संघ को हम तो यही कहना चाहते हैं कि आप कंधे से कंधा मिला हमारे साथ चलो हम आपके साथ में जिन शासन की शोभा रक्षा करने के लिए ये हमारा धर्म है हमारा धर्म सिद्ध अधिकार है कि हम जैन शासन के लिए मर मिट जाए प्रगति कर जाए पर वहाँ बैठना पड़े तो बैठेंगे पर हम प्रदर्शनी उस शासन से नहीं करेंगे कि भगवान महावीर के माध्यम से जो मार्ग दिया है हिंसक घटनाओं पर हम ध्यान नहीं देते अहिंसा की पूजा दी है अहिंसा का मार्ग दिया है और भगवान ने दिया जी और जीने दो उस मार्ग की लय को शांति वातावर दान करने से लिए हम बात करने के लिए भी सामने तैयार है सीएम साहब आएंगे तो उसके लिए भी तैयार है गृह मंत्रालय आएगा उसके लिए भी तैयार है और मैं पहुंच भी रहा हूं भारत सरकार के दो तीन दिन के बाद स्विवा अल्पसंख्यक के जो मंत्री है वर्तमान में बिटू जी जो बने पंजाब से या जो भी बने तो मैं हम पहुंच भी रहे हैं वार्तालाप करेंगे और इस मुर्दे को जब तक कुर्सी ना हिले और जब तक जब तक हमको शांति नहीं होगी तब तक हमारे भगवान वापिस यथावत स्थान पर नहीं बैठेंगे अगर उनकी क्षमता नहीं है वो पूजा नहीं कर सकते प्रगति नहीं कर सकते तो हमारे सकल संघ के बड़ौदा के संघ के या और अन्य सकल संघ के हाथों में भगवान दे वहाँ पर वयावत पूजा कार्य प्रगति रिकॉर्ड हर कार्य के लिए समाज तैयार है इसमें कोई दो दौराय की शंका नहीं है ये अति दुख हमारा आत्मा का हीरा है और हमारी तीर्थंकर भगवानों के साथ में अगर ये घटी तो आज सकल धनेंद्र पद्मावती संघ आचार्य भगवान जितने बड़ौदा संघ के अंदर हमारे नरेंद्र जी मैं तो नरेंद्र जी कहता हूँ नीले जी जो भी नाम है साधु भगवान जितने भी यहाँ पर विराज है एम सी जितने भी तो एक ही संदेश है

એમની મૂર્તિઓ તોડવામાં આવી એટલે અમારો જૈન સમાજ ખૂબ જ આક્રોશમાં છે અને પાછું પંદર દિવસ પહેલાં કલેક્ટરને બધાને આવેદનપત્ર આવ્યું છે ભાઈ આ બધું કૃત્ય થવાનું છે તો એ કલેક્ટરે આ આવેદનપત્ર અમારું માન્ય ના રાખ્યું અને કાલે કૃત્ય કરવામાં આવ્યું એટલે જૈન સમાજ ખૂબ જ આક્રોશમાં છે હૃદયથી પોતાની લાગણીથી આ આક્રોશ બતાવે છે કારણ કે અમે હિંસામાં માનતા નથી અમે અહિંસકવાદી છે એટલા માટે અમે આજે કલેક્ટરશ્રીના નિવાસસ્થાને એમના આજે દસ વાગે એમને હવે આવેદનપત્ર લવાયા છે કે આ મૂર્તિઓ ફરીને તે જ જગ્યા પર સ્થાપિત કરવામાં આવે જે ટ્રસ્ટે આ કામગીરી કરી છે એમને સસ્પેન્ડ કરવામાં આવે અને એમને એફઆરઆઈ ફાળવવામાં આવી એ અમારી માગણી છે